सेवालाल हरदम करणो लागच का, पटल्या खेतो ताय लगा। अरे वा, आपण काय निंदाण काढेवाळे कोनी? निंदाण लारती खाडिया। अरे सारो पहिलो प्रथम आपण जत्रा वच सेवालालेना हरदम करते रे माझे लगा। हाव कोनी काय? हाव। ए मारे लार चाला रे, भीमारो छोरा। ए मारे ना जाओ मा, ना हो जाओ मा। ए दूरा जाना सेवालालच केरे तारी भा। अरे वा वा, पण मालम काई छ आपणे? सेवालालच खाली। हा। सेवालालेर पिळगी तक उतोच आहे। अरे वा, उतो मालम करा ने, वळख ने। आपण मा म छू। हा। तो मार बाप सीताराम, सीतारामेरो बाप लालू, अरे। लालूरो बाप रोंगा पवार, हाव ने? हा। तो सेवालाल, सेवालालेर बाप भीमा नाईक, भीमा नाईकेरो बाप रामजी नाईक, रामजी नाईकेरो बाप दुधा नाईक, दुधा नाईकेरो बाप घासू नाईक, घासू नाईकेरो बाप हीरा नाईक, हीरा नाईकेरो बाप काळू नाईक, काळू नाईकेरो बाप रामा नाईक, रामा नाईकेरो बाप राजा अजमली, ऊ राजा कुळ वेत्तो। अरे वा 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 वा, ओर पिळगी माईती संतान कुछ म्हणायो। ई कु आय भा। अरे। ऊ रामा जो राजा अजमली वेत्तो, एक तांडेरो नायक वेत्तो, काई 52 तांडेरो नायक वेत्तो, 52 तांडेरो। मालम वेणो चाय पब्लिक है। ए यारी बोला रे सेवालाल। कसो राजा? अरे वा वा वा, 52 तांडेरो नायक लेन बेटो रो। एक तांडेर कोनी, 52 तांडेर नायकी कर। अरे वा। सारी तांडो वंजान पूछ। हा, देख। देख राजा। वो करणो हर विचार वोती कळाव। हर विचार कळाव। हा। पाणी न पडो तोय कळाव, माल न पाचो तोय कळाव, नायान कळाव, नसाबेन कळाव। अरे वा वा वा। पण वो राजान भी बेट बेटा। कयो दन जायला। कयो दन दरगे बेट बेटा, छिने बेट बेटा। जना होना। अरे वा। संतान छेना तांडेवाळ कछ। अरे भाया। थोडी बेटा वेजाय, घबरा मत। अरे वा, का चिंता करो चिंता? जना ऊ एन कछ। हाव ने। राजा तारी वेगी धोळी रे, बुडे मारे कपाल तारी झोळी राज। ए राजा तारी वेगी धोळी रे। ए राजा तारी वेगी धोळी रे। राजा तारी वेगी धोळी, बुडेवार कत हाली ये मार झोळी। छोड दे बादशाह, केले गए तांडेवाळ। एक दन विचारू करना। काही बोले राजा। हे राजा तारी वेगी। परभाती टेमेन पूछे राजा। अरे वा। आपणे घरे पाणी पडरो। काव? हाव नी। पाणी को पडच? अरे वा। पाणी पडत रे, पण सोमवारे दाड सोम्या नामेरो माटी बीजा पेरेन जाव। तो माल आचो वच। हा। केन राजा कळा नाको। अरे वा। कळाये साथी घणा आच वात छ के सारी तांडो पाणी पडमेलो। परभाती बीजा पेरेन जायेर। अतरा माई राजा झाडे बेसेन जा होटो उठणारो, हमन समण वेगो कलागो। का येई गोडो छ, बेली बी गोड वे जाव छ। अरे वा, राजार बाय वातेन मान दिने कोनी। लोक मान दिने कोनी, होटो आसी थान घरे लाग बेटे रे घरे ना। अरे वा, वा। काई बोले राजा तांडेवाळा। तशी वेळ येना। अरे वा। भगवंता। हाव। तांडेन समण वेगो के साथी काय रे बोले अशी होटो लियायचो। हाव ने। तू इस मोटो छी। हाव। तो हमार बेली बी वाज वे जावच। कारण होटो लाय। जना अरे अरे मन बेट बेटा छे ना हम केना के केन राजा। अरे वा वा, घोर। तांडो छोडन छो मिना अयोध्या नगरी जारो, अयोध्या नगरी ना। चलो जारो रे वाट जाना। आंग जान विचार करले ताणी अयोध्या नगरी जारो छ, एक साधु रामेरो पूजा करतो बेटो छ। वा रे वा। रामेर पूजा कररो छ। जना ऊ कच मन पाणी तरस लागी छ कलागो। वा रे वा। हे म रामेर पूजा कररो छु, पाणी दुनी क्यो। वा रे वा। अरे वेंडो। हो। तारो राम काई दिनो तो? तोन काई दिनो? हाव ने। तोन काई चाये कच। अरे बाबा, म मांगतो कोनी इतच काई मन। मन 12 वर्षेर बेट बेटा छेनी। तारो राम मन दच काई रे के हाते मायर लोटा लेन मारो ना राम माईती भार निकळो भार। वा रे वा। राम निकळो काई रे भार। राजा, वा रे वा। राम निकळन केरोच का रे, मन लोटा दी मारो। हाव ने। मन 12 वर्षेर बेट बेटा छे, बेटा दीची काई। वा रे वा। जोरे ई फूल ले जो। जान झोळीम घाला हला कलागो तोर बेटा वे जावच ना, फूलेती बेटा वे जाय काई मन। वा रे वा, वा, वा। घोर पडे लगोन। हाव ने। 6 मिनार बाद जी होटो फरन घरे लागो फरन। वा, वा, वा। चलो आरो रे वाट जराना। अरे सारो। वा रे वा। तांडेवाळ, हा, हा। एकाद मार्ग के, वा रे वा। वो मार्ग हम बोलते जाया। हाव ने। जसो भजन लगाड़िए, वा रे वा। वसो तमार बड़ा बोलिया, वा रे वा। जतरा कळस, वा रे वा। मडका, सेवालालेर हिस्ट्री, वरे ते कोनी होटे के लाडू के तमार बड़ा लायचा। वा रे वा, वा। अरे सारो सज्जनो, हा। हम कोई ज्यादा वेळ लेर छेनी, आदि शक्ति नानकी याडी ओ याडी ना, कर ले ओ याडी ना। अरे सारो कच। हे याडी तलवारेरी धार, मारो बेडो लंगा दबार। याडी तलवारेरी धार, मारो बेडो लंगा दबार। याडी तलवारेरी टेम को आपणे। हा। हा। ज्यादा 15 ते 20 मिनिट रो टाइम, तो ज्यादा टाइम छेनी। बोल सेवालाल।